श्री राम। सुबाहु तोहरा मंत्रोच्चार सुनाई दे रहल बा। हमरा तो यज्ञ हवन के धुआं भी उठत दिखाई दे रहल बा। सुबाहु त महर्षि विश्वामित्र आपन हट ना छोड़ी है। अरे देखा था मारीच, यज्ञ के रक्षक भी बारे। ये राजकुमार दोनों सुकुमार बाड़े अभी। महर्षि विश्वामित्र के यज्ञ इनकर आहुति लेके प्रसन्न होके अब देखल जाए। सुबाहु महाराज खर और दूषण की आज्ञा बा कि महर्षि विश्वामित्र के यज्ञ देख के ही ध्वस्त होके के चाहिए। भैया ये राक्षस तो मायावी बाड़े। भैया हमनी मायावी राक्षसन के वध कर देवे के चाहिए। ना लक्ष्मण, हमनी के यज्ञ भंग करे से इनकरा रोके के बा, इनकर प्राण ना लेवे के बा। इनकर वध न करब तई कबो यज्ञ पूर्ण ना होके दिया भैया। सुबाहु यज्ञ के ध्वस्त कर दा। वो सुननी भैया, धर्म नीति सदाचार से इनकर कोनो नाता नहीं है। फिर भी हम इनके एगो संकेत देवे चाहब लक्ष्मण। अगर ये चल जाइए तो इनकर प्राण बच जाई। अगर ये हमार संकेत नहीं खे मानत तो हमार बाण इनकर प्राण हर ली। हम मारीच के मारल नहीं खी चाहत, यही खातिर मानवास्त्र के प्रयोग कई के हम मारीच के ऐसे मार भगाई जैसे वायु के वेग से बादल छिन्न भिन्न हो जाला। ओकरा उड़द जात देख के सुबाहु भयभीत होके भाग जाई। सुबाहु भाग गए भैया।
हम तो समझ नहीं भैया कि सुबाहु और संकेत समझ के अपन जान बचा के भाग गए, बाकी तो अपन साथियन के लिए आई। अब हमनी के पास दूसर कोनो उपाय नहीं खे। यज्ञ के ध्वंस कर दो। यज्ञ ध्वस्त कर दो। हथियार और फेंका। हथियार और फेंका।
ब्रह्म ऋषि प्रणाम। रउआ हमनी के स्वामी है ब्रह्म ऋषि। काहे की रउए हमनी के निर्माण कैले बानी। हमनी राउर हर आज्ञा के पालन करब। राम, आज्ञा गुरुदेव। आणविक अस्त्र के संपादन करे खातिर कइल गइल हमार यज्ञानुष्ठान आज तारा कारण संपन्न भइल। ये तीनों आणविक महाअस्त्र महान दिव्यास्त्र बाणे राम। इनका पे केहू के शासन ना होखेला सिवाय इनकर स्वामी के। इनकर विशेषता ई बा कि अक्षय होखेले, इनकर नाश ना होखेला और इनकर प्रयोग कैला के बाद लक्ष्य के भेदे के ई पुनः आपन स्वामी के पास लौटेले। राम, ये तीनों दिव्यास्त्र के हम तारा के अर्पण कैल चाहत बानी। तू संतुलित बुद्धि के बाड़ा, संयमी बाड़ा, धर्म के पालन करे वाला बाड़ा। अतः ये तीनों दिव्यास्त्र के आपन तरकश में रख के अधिकारी पुरुष बाड़ा। का तू इनका के स्वीकार करबा? आज्ञा करी गुरुश्रेष्ठ। यही क्षण से रघुनाथ राम तू लोक के स्वामी बाणे। जैसन राउर आज्ञा ब्रह्म ऋषि। राम, मन, चित्त और आत्मा से हम ये तीनों आणविक अस्त्र तारा के प्रदान कर रहल बानी। तू इनका के स्वीकार करा। गुरुश्रेष्ठ, हम मन, चित्त और आत्मा से ये तीनों ब्रह्मास्त्र के स्वीकार करा तानी। स्वामी, हमनी के प्रणाम स्वीकार करी। हमनी राउर सेवा करे खातिर अति उत्सुक बानी। हे महास्त्र लोग, जब सेवा के अवसर आई तो अवश्य रउआ लोग के आवाहन कइल जाई। तब तक रउआ हमार तरकश में विश्राम करी। देख ला, हम कहले रही ना सीता ये कक्ष में हो सकेली। पूरा राजभवन के निरीक्षण करवा देली सीता ही लोग। बात का बा जी हमरा के ढूंढ रहल बाड़ू? जेकर बात हो रहल बा ओकरे नइखे पता उर्मिला। इनका कैसे पता हो कि एक कक्ष से बाहर निकली तो अपने कान से सुनी कि हर केहू के होठ पर शिव धनुष और इनके ही बारे में बात चलत बा। पिताजी स्वयंवर के निमंत्रण भेज देले बड़े। परंतु जितना भी राजा के स्वयंवर के निमंत्रण भेजल गइल बा, का ओमे से केहू इतना शक्तिशाली बा जे शिव धनुष पर प्रत्यंचा चढ़ा सके? हम कितने राजा सुधनवा के ध्यान आ रहल बा। हाँ, ऊ कहाँ उठा पाइल रहे धनुष? बात स्पष्ट बा का इस सब राजा लोग में सीता के ऊ नहीं खन। तो का उनका निमंत्रण ना मिलल? यदि उनका निमंत्रण न मिलल तो तहार शंख, चक्र, गदा, पद्मधारी स्वयंवर में कैसे आई हैं? प्रभु, रउआ आइब ना? रउआ आइब ना प्रभु? आई है सीते, तहार ऊ आई है। अवश्य आई हैं।